सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलाचलं सर्वधीसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु नित्य त्वं नमामि। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डलीकाय धातु मुनीन्द्रे समागत तिष्ठन्त महानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। पहिलो याडी जगदंबा जगज्जननी चरणे नमन करन, बापू संत सेवालालेर पवित्र चरणे दंडवत प्रणाम करन, जो गुरु संत महंत योगी सिद्ध मुनी साधक से तपस्वी ध्यानी मुनी जन वनेर पवित्र चरणे अनंत नमन करन, जो प्रभातेर वेळा सणे नामले गुरुर गुरुजन संत महंत याडीनो सिद्ध साधक मुनी जन तमार से चरणे नमन करन। आपण की कालेर परमदार विचार भाव विचार करते आरे ते। जसो भाव छ वो भाव काय वच कतो लारे जलमेर संस्कार और भाव ये जलमे माई वो प्रकट वेव करच। तो पछ आपण भाव कना सुधर लेरो कतो गुरुन शरणागत वेन जो सत्संगे भळन भाव सुधरल भो। एक वेळा भाव न सुधरे भा कतो काय वच, तो काय वच, तो नीच योनी प्राप्त वच। तो असो सत्संगेती दूर वे जाच। कतराको जलमेर पुण्य छ जना जी सत्संग सणे नामले जकोण कतराको पुण्यवाळ माणस मात्र आवसत। जना ई अतरा सरळ काव आत्मज्ञान विचार करलेन। कलियुगा माई काई प्रकृतिर गुणा पर जीवना कररेच, ऊज श्रेष्ठ करन समझ लेन जीवना कररेच। पण अत अताणी काई वनेर विचार करेच देख, ई महापुण्य हाव। जना तम से मुनी हाव, मुनी ध्यानी योगी अस माणस मात्र संत महंत एन सणच। अतरा सरळ केनी सणेनी, सणेन वेनी। जना अत आपण हे कामना, ममता, आशा एर वशीभूत एमले जकोण माणस काय कररेच भा कतो पाप पुण्य, पाप पुण्य तो करते वो जन्म मरणे माई पड़ते रच। पण भगवानेर विशेष कृपा कना वच भा कतो आपण हे ती अहंकार डरगी कतो वेजात। नितर आपण यंत्रारूढ, यंत्र काय काम करच मशीन, जो मशीन नाई आपण काम करते रे माचा, पण आपण विचार करेनी करन कालन केते। आज 61, 62वा श्लोके माई, 62 कालीन 61 मुगीच, 62वा श्लोकेर विचार काय कच। श्री भगवान उवाच। त्वमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत। तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्। त्वमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत। तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्। हे भारत, भरत वंशेर उद्धारक अर्जुना, सर्वभावेन, से सर्वभावे, तव एव, ऊ ईश्वरेन, शरणं गच्छ, जर तू शरण जावतो, तत्प्रसादात्, आणि तू वर कृपाते, ओर कृपाती तू काय करेची? पराम शांतिम, परम शांती तू पडद लेची, तू शाश्वत ओन जीत लेची। शाश्वतम अविनाशी, जो भगवान छ शाश्वत अविनाशी स्थानम, ऊ पद प्राप्स्यसि कतो तू प्राप्त कर लेची भा। हे भरतवंश उद्धारक अर्जुन, तू सर्व भावे, सर्व ईश्वरेन शरण जो आणि गे कतो काई तोन लाभ मळच कतो, ओर कृपाती तोन परम शांती, सर्वता तोन परम शांती मळच उपरती आणि परम पद पडदेची तू। संत महंत से प्रायश ईज जीवना किदे। जना संत महंतीवनेर वाते पर आपणेन श्रद्धा विश्वास रणू। जना आपणेन काय वच, ऊ प्राप्ती मिळच। आपण काय कराचा कतो अत भगवान देख अर्जुनेर सारथी बनन घोड़ो धसाडरोच। ओर आज्ञा पालन कररोच अर्जुनेर। का पालन कररोच? अर्जुन शरणागत भक्त छ। जना कना आपण भगवानेर भक्त वेजामाचा, जना ऊ आपण काम करच। चित्त ओर माई चित्त आपण जर भगवानेर विचार आपण चित्त री कतो मात्र आपण घोड़ो दबेटचो। नितर आपण जीवना माई भी काय वच भा कतो दुर्योधनेर स्थितीज वच। अंतर्यामी भगवानेन शरण व करन केरोच। सेर हृदय माई छ जे भगवानेन शरण व, हई करन केरोच। त्वमेव शरणं गच्छ, सर्वव्यापक ईश्वर सेर हृदय माई विराजमान छ अर्जुन। जना सेर संचालक ऊच छ, ए गोंबी छे धाटी हिंडरी जगणू गोंबी कन्ना कन्ना पडस मालम छेनी। पण सर्वांतर्यामी कुण छ भा कतो ऊ ईश्वर छ, ओन तू शरणागत व। तू शरणागत व। जना शरणागत हुय भा कतो तू शरण जो ओन। जना संचाल ओन करन केरोच। केन ओन छोड देन केरोच अब। अब सेर माई छ जे भगवानेन शरण जो करन केरोच। अब मन शरण जो के कतो मार वात मानेनी करन केनस, काई के अंगड्या 10 लोकेर लार। देख अहंकारे माई जर तू मार वात न मानो, अहंकारे माई मार वात न मानो तो तार पतन वच करन केवत। अहंकारे माई जर तू मार वात न मानो भा कतो तार पतन वच। अब कस तो सेज काय राव केरी वात मानो कोनी, वात मानो कतो ठीक कमा खाळो तो, दारू पियेर छोड नाको तो, वो आराम रेवाळो तो, हई करन केवो छो, तमज केवो छो। तो वात माननू लागच। जना तू वात न मानो कतो अहंकारे माई, कना वात मानेनी माणस, अहंकारे वात मानेनी, वो माणसेर चुकी रेनी, वत अहंकार सूक्ष्म भाव रच लारेर। ऊ भाव, ऊ जसो लारेर संस्कार रच, जू भाव रच। ऊ माई ऊ माणस वात मानेनी, वात मानेनी जगुण माणस, ढगलाय माणस तमार आंखी मोटाक संसार हाळ करम लेच। उन काई दूसर उदाहरणे देर काई जरूरत छेनी। जना सर्वांतर्यामी भगवानेन शरण जो करन केरोच। उंदाड़ काई के मार वात मान करन के। अब मानेनी, मानेनी करन दसे कोन भी ओर ऊपर संशय आरी जना काई केरोच, ठीक छ। तू त्वमेव शरणं गच्छ, सर्वांतर्यामी परमात्मान तू शरण जो। अस परमात्मान जर तू शरण गे भा अविनाशी परमात्मान कतो, तार काई कच भा, तो तू काई यंत्रारूढ छ देख, यंत्रा नाई तू काई धाटो हिंडरो छ देख, ई तो मायाती छूट जाची। तो ई यंत्रा कतो काई आयरो, यंत्र कतो चक्र मालम तो तमने यंत्र। पाणीर वावड़ी वेरी my करमलच दे हेटेती 10 डब्बा भरला आवच। अजी वजेक 10 डब्बा हेट भरूज करच, सारी पट्टी पर डब्बाच भांद मलच। ओ डब्बा हेटेती पाणी लारो, ऊपर ठलारो, हेट जारो, ऊपर ठलारो। जू आपणी जन्म मरण यंत्रारूढ छ जुई। जना ई शरीर रूपी यंत्र, ई म मारो, म मारो, म मारो करन केन, ई जकोण अहंकारेम छ। न भगवानेन शरण जो भा, शरण जो, शरणो बन्नी केवो। काई के मानव जातेन बायगोळे माटी छिचापरू स्याज शरण वन्नी सेनज शरण। हेट नवायन लगाणो, नवन रदे का, वो नवन रज कोणज भगवानेन काय वच भा करन कतो प्रिय छ। हेट नव जकोण। अनो काई नवेनी जकोण छ देखो, वो पाणी माई उकड़न रजाचो। ये बिदरेर गड्डा गिड्डा वो से कायच वो पाणी माई उकड़न रजाच। अने से झाड़ी टोंगे हेट नव मल दे, वो कतराई वाळ मारतोय उकड़े आणि पाणी पड़तोय उकड़े आणि ओनेर जड़े घणी हेट जामला। अनि ये काई खड वो ई काई रच देके खडेर जाते वाळ ये नेटक ऊपर मलचे सुदो ये पाणी मा उकड़न रजाच। जू अत शरणागत करन काई शब्द छ देख, शरणु, शरण। काई भाई शब्द का केचत शरण करन? शरण कजकोणज हेट नवेरो। जनाजी कती नवेनी करनज गुडीर बागलो 2.5 फूट कर मलच। 5 फुटेरो माणस 2.5 फूट तो हेट नवन आयादत करन। का गुडीर बागलो 2.5 फूट कर मलच करन कतो गुडीम कोई चोर धात जाय करन कोनी। केलो माणस वाट्टा ही सीधा चालू करच, सीधा चालू कतो और कपाळ तो फूटे करन। एमा वट्टज नवनी कजे माणसेन वत गुडी मुंडाग नवायन लगाडच। का कतो माणसेर सूक्ष्म स्वभाव अहंकार रच। वो अहंकारेन तू छोड़ भा, शरणागत व केरोस। कतरा सुंदर विचार। हई आपण बेटबेटान आपण वत अर्जुनेन कृष्ण केरो जू आपण कुणो? शरणागत व भा, अहंकार कर मत। संत साधुनेर महात्मानेर पगेन पड़, जीवना उद्धार वच। हई करन बेटी बेटबेटान कुणो। जना ओनेर जीवना माई सर्व सुखा प्राप्ति वच करन अतोन उदाहरणे लेन केरोच, परम शांति तोन मळच भा। आपणेन सेन चारू जगन तो ऊज शांति, परम शांति चाव करन तो आपण से अतरा प्रयत्न, अतरा आज प्रवचन सांभळ रे, आज देवळेन जा रे, ओत जा रे, अत जा रे, काय करेन दाटेन रे, तीर्थ यात्रा कर रे, एक ग्रंथ वाच रे, हाँ, मार बेटा नाचो वेद, मार बोड़ी नाचो वेद, मार घरे नाचो वेद करन तो केरे छा। हई करन आचो वेद करन मांग जेवे छे रे, घरे मार बेटा बोड़ी ना, जर तार बेटी नाई समझ लीधी का, तो वो घर आनंद ज वे जाचो। आमले जकोण बोड़ी मार बेटी ज कन समझ लोणो, सासू। हई रेगी का तो वो घर सोने तो पीळो वे जाचो तो। हाँ, वही समझानी आपण। का कतो ये बाई वने कन द्वेष रच। ये याडीनो छे का, ये द्वेष रचने कन। वो द्वेष बुद्धि आज कतरा को घरेर नेम्मदी हाळ कर मलेच। का म कजकोण सूक्ष्म अहंकार। जना अत काय केरो छ देख बा, तू अहंकार काढ, भगवानेन शरण व, शरण वेगो भा कतो तार बुद्धि माईती द्व बुद्धि, द्व बुद्धि कतो काय दी छ देखत। म नाळी, मार बोड़ी नाळी, मार बेटा नाळी, मार बेटी नाळी, एसे नाळी नाळी छे। अत बेटा मारो, बोड़ी मार कावा, वत बेटी मार, जमाई भी मारो। हाँ, देखणो तम, ये याडी वनेर मुंडे पर कतरा नाटक रच कतो, बोड़ी बेटा जारीच, बोड़ी बल्लेन बेटान जारीच कतो, एनेर मुंडो कुड़ी झार रच। देखो तम, उज बेटी जमाईन जर बॅग पकड़ालेन आरीच कतो, याडी देखणो कतरा मुंडाग उबरन हसू करच घरे मुंडाग। हाँ, आजो बेटा, आजो, हई करन कच। एसे द्वंद्व बुद्धि। येज घरेर नेम्मदी हाळ करच कोण। कना एक, उई भी एक, ये भी एक करन कना कळच। तत्प्रसादात् परां शांति स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्। जना आपण शरणागत वेणु भगवानेन, जना आपण से अहंकार छूटच। शाश्वत पद प्राप्ति वच, सर्व दुःख निवृत्ति परमानंद प्राप्ति काणज आपण से जितरा प्रयत्न कररे जकोण। ये का कररे छा, ये ग्रंथ मेलेन, कसेर सारू आपण हिंडरे छा? अब कस कोई तो काय मळच तमने, काय मळच कतो? अहंकार वाळो जेलेम बेटो रोच, अहंकार छोड़ मळच को घरेम तांडरी बे बेटा जोड़ी आनंदेती जीवना कररो छ अतराज। एमे दूसरो काय छेनी। काय मळच बा, काय मळच बा कतो अहंकारे माई हरकेरी लढाई करन जेलेम जान बेटो रोच। अन अत जकोण अहंकार छोड़ मळो जकोण और संसारे जोड़ी आनंदेती जीवना कररो छ। येती मोटो जी भगवानेर भेटी कत व तमने। जना भगवानेर काय दिनोच बा, प्रवचन सणेन काय मळच बा करन कतो, प्रवचन अन सत्संगेती काय मळच कतो देख, शांती मळच, कुणस शांती, पराम शांती, पर शांती मळच, आनंद मळच। आणि कुण येती दूर रच कोण माणस काय रच, बंधने माय रच। बंधने माय काय तोय चुकी करेन लगाडा कच। ऊ चुकी करलेन जाताणी न दांड भांदनू लागच, या कोर्ट कचेरी हिंडनू लागच। जेती आपण धाय काई भा ये प्रपंच माई सेज काई शाश्वत छ काई आंखीन दिकारे जकोण? कुणसी शाश्वत छेनी। तमने ये खबर तम शाश्वत वागे कळलो। ये काई तमार बेटी, बेटा, तमार घर बार, तमार सुंदर पत्नी, तमार सुंदर पति, ये से तमार कोई कावते। ये सेज कुण छ भा कतो प्रकृति सर्वथा। ई जकोण देख, ई काई छ भा कतो शाश्वत का भी, पण शाश्वत तो कुण छ? त्वमेव शरणं गच्छ। सर्वांतर्यामी परमात्मा शाश्वत छ, ओन शरण जो। ओन शरण जो तू करन केरो। केन शरण गे कतो परम शांति मळच। केन शरण गे कतो मळच, वत जो तू सर्वांतर्यामी परमात्मान शरण जो भा। ओन गे कतो तोन काई वच तो गुह्यतम, सर्वव्यापक परमात्मा गुह्य विषय, गुह्य कतो केनी केर छेनी जकोण विषय। जना तू जर भगवानेर जो मन तू देखरो छी, म कूं छू कतो अजन्म अविनाशी समस्त प्राणीर ईश्वर छू। अन म प्रकृति मार अधीन छ, माया मार अधीन छ। ऐ से जर म कर्ता भोक्ता म काईज काव, जो म ईश्वर छू, ई प्रकृतिर काम छ, सेर प्राणीर हृदयम छू। सेन शांतिन भी मज कारण छू। सेर हृदयमाई परम शांति भी मज छू करन केरो छ। तो अत मज यज्ञ, मज कर्ता, मज भोक्ता, ऐसे शाश्वत सिद्धि माणस भगवान श्री कृष्ण योग मायाती जन्म लिदो जकोण। आपण नाही, ऊ काय पिंडज, पिंडजेती लिदो जकोण काऊ, योग मायाती ओर जन्म हुयो तो। जना योग मायाती जन्म वेतो जना भगवान सर्वांतर्यामी आपणेती कतराको पट्ट ओर धाय काय वेती कतो सामर्थ्य वेती। असो सामर्थ्य वेतो जकोण माणसज ए जगते माई हई सज्ज करन देखाड़ देन जावस। पूर्णम, पूर्णमिदम, पूर्ण वेतो, पूर्णस्य। आपण अपूर्ण छा। कतरी निगत अतरीज कराचा आपण। आपणेती ढगलाई शाण माणस आपण माईज वेन रमले माणसेर जन्मे माई। ज्ञानेश्वर महाराज, कवडी भली कीर्ति आज ओर पालकीलार 50 लाख माणस आरे। काय कीर्ति करगे? काय अद्भुत। तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, ओनेर पालकीलार माणस कतेती 700-700 किलोमीटर पाळेन आवच। नाथ महाराजेर पालकी तो 600-700 किलोमीटर ती आवच। नामदेवेर पालकी राजस्थाने ती आवच, 1000-1500 किलोमीटर दूरे ती आवच नामदेवेर पालकी। का आरीच? कत राजस्थान, कत पंढरपूर, ओतेती का आरीच? ओ से अंतर्यामी परमात्मार जो वळण करले ताणी ना भक्ती करन डरगे। अस भक्ती, प्रेमळ भक्ती, अस प्रेमळ भक्ती करजेन म परम शांती दूचू करनज नामदेव महाराजेर घरे माहेर 14 माणस। कतरा माणस? 14 माणस। भगवान पूछो कच, नाम्या, बस तू घणो भक्ती कीधो छी वा, बस काय मांगे छी मांग, काय मांगे छी मांग कना भगवान कच, काय छे बापू? तार पूर्व दिक्केर बागलेन हेट हम सेज जीवंत समाधी लेमाचा, तार संत से हमार माथे परेन हिंडन जावणो करन मांगे कच। देखो, ओनेर मांगणी कुछ। देवा, तार पूर्व बागले माई हम सेज जीवंत समाधी लेमाचा। अन तार संत नो छ देख, हमार माथे परेन, ओनेर पग हमार माथे पर रुणो। काय अद्भुत मांगणी, अतरा महान संत ओ सेज। आपण काय मांगा छा, आपण ठालो ऊद, ईद, ठाल भाटा, काटा मांगते, गोळा करते, ठालो रोते अत हिंडरे छा। तो भगवानेर मांगणी देख कूच, संत महंत नो काय मांगच। देवा, मन अस पदवी द की तार संत शरण हो मार पगे पर, मार सिरे पर, मार मस्तके पर पग मेलनु। तो अस मांगणी मांगे हो। का? ओनेन अविनाशी शाश्वत प्राप्ति यमली ती। अस आनंद लीदे हो। हई जगते माई पंढरी संप्रदाय छ दे, ई श्रेष्ठ संप्रदाय, ई अद्वितीय संप्रदाय, संत संप्रदाय। महान महान संत नो आनो तो गुणगान करन रगे। जगत गुरु शंकराचार्य, ए जगते माई पहिलो गुरु आदि गुरु जो पहिलो जगत गुरु, श्रीकृष्णम जगत गुरुम वंदे। दुसरो आदि गुरु शंकराचार्य, शंकराचार्यरज मंत्र, महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय धातु मुनींद्रे। समागत तिष्ठन्त महानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम। आचार्य शंकर भी वारी किदे छ। पंढरपूर जो कूंच भा स्थळ कतो आचार्य शंकर भी वारी किदो छ। से चंद्र, सूर्य, इंद्र से ज वारी किदे, जना वत चंद्रभागा नाम छ। इंद्र आताणी नन लोहदंड तीर्थे माई जो पाप धोलेन जाव छ, असो पापी इंद्र भी वत सुंदर वेन गे जकोण जगत हाव। अस जगतेन, सारी जगते माई कतो 14 लोके माई पवित्र जाग छ। हैस कोई जागेन पवित्र छ करन कति लखे गोती कुणसी पुराणे माई। कतो पंढरी पुण्यभूमी, पंढरी कुणस भा कतो पुण्यभूमी। आपण धाई मनस शुद्ध री कतो कळ जाव छ, न री तो कळे नी होत रे। आपण अतरा जना भाव भक्ति ती, तूज केरोच, तम पण भाव भक्ति ती शरणागति होय भा कतो सर्व भावेन। आपण काय करायचं? आपण केलोन कळे नी, धुंडते झिंडरेच आपण। अत छ काय, वत छ काय, वत मळ छ काय, अत मळ छ काय। अत न कळी कतो आपण वत धुंडेन जामाचा। आपण बाजू माई छ वन कळलेर गुणू कतो आपण धाई श्रद्धा भक्ति री तो कळ जाव। आपण धाई सूक्ष्म अहंकार छ, जना वत के तू अहंकारे ती मार वात न मानो तो नाश वेची। संशयात्मा विनश्यति। जर केर मने माई संशय छ, ए पंढरपूर ठीक छ, छेनी को, ऐ करन जर केर मने माई संशय छ देगा, वो माणसेर पछ शाश्वत सुखा मळस कत्ती। संशय री कतो माणसेन वत आनंद छेनी होत। भगवद्गीता माई केमलो छ वत, 4वा अध्याय माई जो 40वा श्लोक काय कच, संशयात्मा विनश्यति। अश्रद्धस्य, अश्रद्धस्य, केर धाई श्रद्धा छेनी, वो माणसेर विनाश वच भा। जेर काण तू काय कर कतो शरण जो, कुणसे भगवानेन शरण जो, जो सेर हृदय माई सन्निविष्ट छ जे भगवानेन शरण जो, अंतर्यामी परमात्मान शरण जो। शरण जावणो आपण। कतराको माणस पूछस, का शरण जावणो? भगवानान मन केद, मूर्ख विचारे। भगवानान आपणेन कच काय शरण जो करन केन? का गुरु दीक्षा लोणो? कसेन प्रवचन सांभळणो? कसेन प्रवचन सांभळणो? का गुरु दीक्षा लोणो? भगवानान केद करन के तो भगवान कच कन्ना? से जीवना मायर अवकाश मुगताणीन बुढ़ापो वेजा देख जना आन कचू। काई कच भा कतो, हाँ, तोन जना मोट्यारपणो वेतो, शक्ति वेती जना शरण गे कतो सेज मळेवाळ ती। अब सेज खुट जा जेर पछ काई करेळ छ, भेजान रोयेर एकच रच वत, पश्चाताप। आपण धाई अहंकार छ देख, गुरुर वात मानानी आपण। अरे गुरु गुरु करेरो, ठालो ठालो। गुरु गुरु करेरो, कोई गुरुर वात माने नी। अब देखो, सेवालाल, सेवालाल कच काय, सेवालाल वात मान रे छ, कोई माने नी। जना बेटबेटा वनेन वळण घालनो, नाक्या रचना। याडी अनिता याडीनो, वो दी तीन बाळकेन बल्ले ताणी आताणी पारायणे माई सात दाड़ गटले बेस ताणी नन। कसेर सारू वते भी 50-40 बेटीनो वेती। सुंदर समाज, सुंदर संस्कृति। आज शरण वो बेटबेटा काणेज वत हम गेते जकोण शरण जावणो करन। का आपण बेटबेटान आपण संस्कार आपण आपण देने लेवरे। दे हई देना के तो सेज उद्धार जाळते। अबेल गुणी कतरा को आज काई काई को सीख मिलेच आपण बेटबेटा तो भी तर्क छेनी, कुतर्क छ। गुरु दीक्षा का लोणू, मनान भगवान केद, अस से वाते आवस। जना शरण जो भा, शरण केन जो, सर्वांतर्यामी परमात्मान शरण जो। जना आंगेर श्लोके माई कच, इति ते ज्ञानमाख्यानं गुह्यात् गुह्यतरं मया। विमृश्यैव तदशेषेण यतश्चसि तथा कुरु। इति गुह्यात्, ई गुह्यात् विषयची, गुह्यात् गुह्यतरम्, गुह्यतरम् ज्ञानम्, ई ज्ञान रूपी मया, म तोन ते आख्यानम् केरोचु। न केरवेती, केनाको तोन म आख्यातम्, म केनाको तोन आख्यातम्। एतत्, अब तू अशेषेण, तू ठीक, विमुश्रे, विचार कर, यथा इच्छसि, तू कूं इच्छा करेची, तथा कुरु, तू विचार कर वा। म तो तोन केर वेत्ती, न केर वेत्ती केना कोचू। ई न केर विचारे, पण भी केचू म, इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया। जना ई गुह्य अंतर्यामी परमात्मान शरण जो करन काई इति के देका, येन तू विचार कर अब, लक्ष ल। का कतो आपण थाई बुद्धि कूं रच, विक्षिप्त बुद्धि रच। एक न कळी कतो आपण अजी अनेक विचार आवच आपण थाई। तो अंतर्यामी परमात्मा ढूंढे काण आपणेन काई चाव? विवेक चाव, सत्संग चाव, संतर विचार चाव, ग्रंथ चाव। जना अत तपस्या भी चाव, कतराको माणस कच, बन तपस्या करेर काई चाव जो कोण खापीन, किम चाव जो हम परम शांति पडल दोणो कर, नाही साध्य छेनी। का कतो आपण स्थूल शरीरन पकड़ेन, स्थूल शरीरन खराते, येन पोसते, ये स्थूलेर देहात्मक बुद्धिमय पडजाताणेन आपण ज्ञान चाव, आनंद चाव कतो मळेनी। जना प्रति एक जीव जनगानी माई समता भाव रेणो। वो जीवनो भी काई छ, परमात्मार बेटबेटा छ। ओनेन जनाज काई नाम छ, भगवानेर नाम एक छ, काई करन पशुपति। काई नाम छ? पशुपति। पशुपति बापेर नाम, ओ याडीर नाम जगदंबा। देखो तम, याडीर नाम जगेर अंबा, सारी जगेन जीवना देमली जकोण याडी, बाप पशुपति। पछ जगते माई ओनेर बेटबेटा सज्ज जीव जनगानी कीड़ा मुंगी ओनेरज बेटबेटा छ। अब ओनेन तम त्रास देताणी तमनेन कति परम शांति मळस कतो? परम शांति मळत होणो कतो शरणागत होणो, शुद्ध बुद्धिती शरणागत होणो। अन शरणागत हुए बा कतो मात्र तमने उद्धार वच। का कतो ई गुह्य छ अर्जुना, म एन सूर्यन केतो, विवस्वते प्रोक्तम। म सूर्य देवन मज केतो, सूर्य देवन तू केतो, तो सूर्य कन्नारो छ न तू कन्नारो छी, माती 6 महीना मोटो छी, काई नाटक कररो छी रे, करन वत संशय आई ती ओन। जना बहूनि मे जन्मानि तव चार्जुन, तोनन मन ढगलाई शर्ट चेंज करना के चार, तोन ओर खबर मालम छेनी, मन मालम छ के वत। तोन ई एक शरीर पकड़ेन बेटो छी तू, अस कतराको शरीर आपण दोयन कतराको शरीर वेगे छ। कतराको राजा, कतरा माणस को आपण याडी बाप, कतरा कोटी कोटी वेन रगे छ, तोन हरदे छेनी, मन हरदे छ भा। जो त गुह्यतर विमृश्यैतदशेषेण करन अंगड्या काई के, ई गुह्य ज्ञान छ, ये ज्ञानेन तू सामळ, सामळन तू काय कर, विचार कर। काई केवत, क्षणोक्षणी हाची करावा विचार तरवया परभव सिंधु। म कूं, ये जीवना माई म कूं खुशी कर ल्यूं, मार जीवना कूं उद्धार कर ल्यूं करताणी न आपणेन छेनी देहात्मक बुद्धि, म कूं दिकारो छूं, म चन छूं काई, म ठीक छूं काई। अस देहात्मक बुद्धिती तमनेन कना उद्धार वच। अस माणस न वो उद्धार व, उनेर आजू बाजू छ जेन भी न उद्धार कर। का कतो उनेन भी बिगड़सा नाकचो। देहात्मक बुद्धि रेवाळ माणस। जो ई शरीर, स्थूल शरीर छोड़न जो विचार करच, वोर जकोण काय छ, एतत्, ऊ उद्धार वच भा। जना तोन म विचार दिनो छु, विचार कर करन विचार छोड़ मलो। केन विचार ई कुण करनो? आपण खुद करनो। आपण करनो विचार। आपण सर्व भावे, सर्व भावेती भगवानेन शरणागत जामलेचा काय। करो विचार। सर्व भावे मनवोनी शरण जावे, सर्व भावे देवासी. तो हा उतरेल भव दुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत त्याची नाम अनंता. भगवान करुणावंत छ, ओर नाम अनंत छ। सर्व भावे, सेज भावेती जर आपण शरणागत वेमलेचा काय भा, करो विचार। प्रेमेती के तमनेन पूजा कराचा, पूजा कराचा, उपासना कराचा के लार काय के तमनेन? पत्रं पुष्पं फलं तोयं। काय अद्भुत विचार। काय कच? पत्रं पुष्पं फलं तोयं प्रयच्छति। मन बरे पत्र, पुष्प, फूल, तोयम बरे पाणी लान चढा नाकर, म आनंद लेलू छू। काय करेरो पूजा? अतरीच पूजा। पूजा आपण मोट मोट विचार करन, हाई पूजा, तई पूजा विचार करन लेचा। हाई काव भा, शरणागत व, विचार कर, परायण व। तू आत्मपरायण व। व्यभिचारण भक्ती कर, अव्यभिचारण भक्ती कर केलार। व्यभिचारी भक्ती कर मत। आपण काय करम लेचा? व्यभिचार भक्ती कररेचा। व्यभिचार भक्ती कतो पंढरपुरेन जायरो, पांडुरंगार माळा घालनारो, घालला ताणेन आता ताणेन काय करेरो भा कतो अजी दुसर दुसर देवेन धुंडेरो। आपणेन एक पति वता, एक पति मळगो तो सर्वांतर्यामी भगवान कतो दुसर दुसर कसेन चाव। जो ऊ कच्च भाव मळो जकोण कतो हृदय विसन्निष्ट, तमार हृदय माहित सकच, तमार हृदय माहित सकच। हमार हृदय माहित सकत हो तो हमनेन का और मालमेरी कोती। का कतो आपण माय धुंडरे का, भार धुंडरे चा जना मालमेरी का। जर आपण माय धुंडे कतो आपण माय आनंदच आनंद छ। यथेच्छसि तथा कुरु। ई विचार कर तू, कुरु कतो विचार कर। तार माईज आनंद भरोरो छ। तू कृपाळु छी, तू हितैषी छी, तू प्रत्यक्ष ऊ परमात्मार सन्निधान तार माय छ। इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनसूयवे। ज्ञान विज्ञान सहितं यज्ज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्। राजविद्या राजगुह्यं पवित्रमिद उत्तमम्। प्रत्यक्षावगम्यं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्। करन कतके 9ने अध्याय माय प्रारंभेर श्लोके माय के, हाई छ देख भा, तू एन प्रत्यक्ष प्रमाण करन देख। वो अतरा अद्भुत विचार छ। जना तू वन देखनी करन के, यथेच्छसि तथा कुरु, यथेच्छसि, छसि, देख कर, विचार कर। जना तार विचार तोन कळगी भा कतो भगवानेर कृपा तारज माई छ। जना यही आपण काई कररेचा कतो देहात्मक बुद्धि लेन घाबरी वेन आपणेन केरी ऊपर विश्वास छेनी, ना गुरु पर, ना ग्रंथे पर, ना विद्या पर, ना के पर। आपण मनेर मनोराजार लार लेन धाटे धाटे हिंडरेचा, कना आपण उद्धारे माचा। जना जेर कारण अतराच केर, देख बा, तू काय कर कतो देख, भगवानेर तू शरण जो। का कतो देख, तू काय करेची जू मळस तोन। एक हाते माई एक रब्बरेर बाल लेताणी, रब्बरेर बाल लेताणी, आग भाटा लेताणी गोडीन मारो तम। रब्बरेर बाल गोडीन मारो तम, सीधा उबरन गोडीन मारे तमार मातेर सीधा कतो होटो तमार मातेन जान लगचु। तो कू मारेची जू। जिमा अंतर्यामी परमात्मान शरण हुये भा कतो तू, तोन सगुण साकार अत काई परमात्मा छ, ऊ निर्गुण भी सेरज माई छ, ऊ निराकार साकार भी छ। अस भगवानेर विचार जर तू दाडी, दाडी, दाडी करतो गे भा कतो देख, तोन काई वच, ई सार कळन आवच भा। ई सार कळगी कतो, तोन कळगी तो तार विघ्न टळगी, जना तू सर्वांतर्यामी परमात्मान शरण जो, शरण जो करन के। हा, शरण जावणो, शरण गे कतो परम शांति मळस। पछ न गे कतो, न गे तो दुःखच मळस। जेती आपण जीवना माई परम शांतिन जावणो कतो शरण जावो करन केन सुंदर विचार, विचार भी केत। शरण जो विचार कर। केन शरण जो? निर्गुण परब्रह्म सेर हृदय माई छ देख वो परमात्मान शरण जो भा। केन सुंदर विचार केते गे। या विचार आपणेन कना कळच देख वंदाड़ आपण उद्धार माचा। न बाप उद्धार कर, न माँ उद्धार कर, न जग उद्धार कर। कना जो माणसेन विचार कळजात स्वतः ओरवन। म काई कररी छु, म काई कररो छु कन विचार कना कळच, ऊ माणस जना उद्धार वेन सुरू करच। जे लगुणी केन विचार कळेनी, वो माणसेर जीवना सुरूच छे वत। जना विचार करो, विचार करताणी तमार जीवना उद्धार करलो। का कतो कोई तरायनी आपणेन छोड़ावाळ ढगलाय माणस जगतेन। सत्संग छोड़ा नागस, काय काय को क्या। जेती ई अमूल्य विचार छ मळमली जगो। अस विचार भगवान तमने उत्तर उत्तर सेर हृदय माई तमने आनंद देद, सर्व दुःख निवृत्ति परमानंद प्राप्ति परम शांति देद। अस परम शांति तोन मळच भळा करता सुंदर विचार केते आय। अस विचार परमात्मार चरणेन समर्पण करन तमेन भी सेन राम राम केते हुए जना। त्वमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांति स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्। सेन शाश्वत शांति मळेद, आपण बुद्धि मायर द्वंद्व जायद, अहंकार छुटेद, अन आपण सेन शांति मळेद करन केता सेन राम राम, सेन जय सेवालाल।